कोठी दियो दियो ये लगे दियो सुंदर देखा जीवो एने माछ धरचन जे जाल सब हे चुरो हे मांस काटी कि ना बाबू बाटे टुयू कोनु खाई दियो एटा एटा केक टा पूरा एटा काटी चे परा मु केक काटलो बापा उनको टिके खुए दियो और तुम टिके खाओ हे गला सेटकी काटन टिके काटन हे नहीं ना तुम्हें टिके खाओ पापा उनको टिके खुए दियो तुम्हें टिके खाओ पापा उनको टिके खुए दियो हाँ सेगा थाऊ लखी दियो तुम्हें सेटा खाओ सेटा काटी दियो होई ना खाओ केक कटा हे गला ना खाओ दे बोतल के बड़की जाई थिला रे दियो पापा खाई दे छी पूरा रेडी अरे तत्ती जी हलो ने मैंने बाप कोड़ी जीव आपा कोड़ी जीव जुआई घर पे दियो कोई दियो हैं कोठी दियो दियो ये लगे दियो सुंदर देखा जीवो फुलगना कोड़ी जीव आपा मु नेबी नहीं कहूँ तुमको नेबी नहीं कहूँ तुम्हें पड़ेब एकुटिया तुम्हें एकुटिया जीव एकुटिया जीव तुम्हें जीव कि कोड़ी जीव दियो कालू कौन करचु हैं चुईठी तो निद लगलानी एबेरु हाँ
কালু ওই কালু চলো বাবা মান কোଠି ଯିବା ଚାଲ ବାବା କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଦେଖିବା ଚାଲ ନୂଆ ଘର ଚାଲ ନୂଆ ଘର ହଁ ନୂଆ ଘର ଏଇଟା ଆମ କ୍ରିଷ୍ଣାର ଗାଡ଼ି ସେ ଗାଡ଼ିରେ ଖେଳେ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ଘରକୁ ସେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯାଏ ହଁ ମାଛ ଦାନା ନେଇକି ଯାଉଛ ମାଛ ଦାନା ନେଇକି ଯାଉଛ ମାଛମାନଙ୍କୁ ଦେବ ଦାନା ମାଛମାନଙ୍କୁ ଦାନା ଦେବ ହଁ କାହାକୁ ଦେବ ମାଛ ଖାଇମେ ହଁ ଚାଲ তোমার পুকুরে মাছ নাই নাই তো দানা লো মাছ একা দানা গা ছাড় দে এইটু একা দানা গা রোনা ছাড় পাখে ছাড় এ কি দানা গো একা কি দানা গা মুসো দানা না মাছ দানা মাছ দানা গা মাছ দানা হ্যাঁ দে ছাড় এটি পোকা নেই মাছ খাই দিবে এলো এলো ଏମାନେ ମାଛ ଧରୁଛନ୍ତି ଯେ ଜାଲ ସବୁ ଏ ଦଉଳିଟା ବି ପୁଚକେଇ ଦେଲୁ ছিলু এনে হাতি ঠান্ডারে কুচু কুচু মারিছি গুটালা ହେଇଗଲା নাই তাহলে মাছ মাছ কাও কুকুড়ি কুড়া উঠুর রে বড় এটা ফিকি দিও ইয়াড়ে যাও সিয়াড়ে গলে এটি পাছ নাই নেই খেলটা এই অমরেগা আপনাদের মাথা হে চুর হে কি করছ এଠି হ্যাঁ দানা নৌছ দানা কাহাକୁ দেব দানা কাহাକୁ দেব মাছ খাইমে এর দানা ଅଛି না বস্তারে ଅଛି কোଠି ଅଛି কাই সেইଠି ଅଛି নাই বড়াইল নাই পাইল বাবা কি আমি আনু বাবা
ଘରେ ଅଛି ମାଂସ କାଟିକିନା ସେ ନେଇ ଯାଉଛନ୍ତି।